जी के जोरी से लहरिया डोले कि वो सही कमरिया डोले। सब लोग जल जल चल चलता अभी एको ना बजे भैया, अबे भीड़ कम ना होके के चाहिए, पूरा भीड़ लागल रहे के चाहिए। काहे जगत जैसा जी बहुत ज्यादा मेहनत, पूरा टीम मिल के मेहनत कर दिया ताकि सब लोग खुश रहे, सब लोग मस्त रहे। आज की रात सब लोग एंजॉय करें। बाकी कल सावन के पहला सोमवारी बाबा के दिन पर सब लोग कोनो ना सब लोग जिधर नजदीक शिवलिंग हुई, जिधर बाबा के नगरी में जाए थे, बाबा उधर चल जाते। अच्छा हो कि दिनवा सुहावन लागेला कि बड़ी मन भावन लागेला कि बोलो बम के नारा गुजेला आज देखत सब भावन लागेला। वाह इन्हें चाची लोग बैठल बा, ठीक बाड़ू ना, ठीक बाड़ू लो, खाली हंस दिलो तो हम समझ जाए कि ठीक बाड़ू कि देव भवन करिया डोले। अंकित भैया कि देव भवन करिया डोले कि गंगा जी के जसो ही लहरिया डोले। देखो तो बच्चों काना पर काम रहेला तो वो लक्ष्य आगे पीछे लक्ष्य रहेला। सही बात है कि ना कि गंगा जी के जई से लहरिया कि गंगा जी के जई से लहरिया कि वो सही को भैया हम चाह कि जरा नाचे के इच्छा बा है नीचे आ जाओ जगह इधर के बाद आप लोग डांस कर सकेंगे। मंच पे बहुत लोग बाटे ऐसे थोड़ा और खराब हो सके ना ये जा करी बहुत अच्छा लगे कि दिन हवा सुहावन लागे
अच्छे गायक कलाकार हमारे अजीत